जय सेवालाल। म मनीषा कृष्णा चव्हाण। आपणे बंजारा संस्कृतीर माई वाया बांधेर टाइमेन याडी भेने लोटा बांधच। जना काई कच, आचमण बांधू, पचमण बांधू, आकाश बांधू पाताळ। आचमण बांधू, पचमण बांधू, आकाश बांधू पाताळ। पगे हेटेर पगडीत बांधू, हिवडेर बांधू वाट। पगे हेटेर पगडीत बांधू, हिवडेर बांधू वाट। नेळू सहित घुंगटो बांधू, बेडे सहित झारी बांधू, जाईस कुणसी वाट। चलने को रस्ता बांधू, बेसने का गादी बांधू, खाने की थाळी बांधू, पीने का पाणी बांधू, नहाने की नाली बांधू, बांधू चारी देश। हास घालू, हवेल घालू, खेचन बांधू आटी। भरे मळावे माई लोटा बांधू, म बंजारारी बेटी। सुरेर साठ वाघेर पाट, आवो बाई बांधरी छू म कसणारी गाठ, तमान ताणी छोडो सुतळीरी गाठ। हानु केन ताणी याडी भेने लोटा बांधच। जना येतडू आळेर बाई बापडी उंदून लोटा छोडेर बाद पाणी पिणू लागच। जना वो काई कच, पाणी पड झिरी मिरी वोत पडी टोळ। पाणी पड झिरी मिरी वोत पडी टोळ। आंग बेटी डाई साणी लार बेटी अनभोळ। आंग बेटी डाई साणी लार बेटी अनभोळ। चलने का रस्ता छोडू, बेसने की गादी छोडू, छोडू चारी देश। खाने की थाळी छोडू, पीने का पाणी छोडू, छोडू चारी देश। नहाने की नाली छोडू, छोडू चारी देश। एतडो आयो ह्याने ती, वराड आयो बाई शाने ती, सगा सेणेरो पाणी पिऊं छू बाई म माने ती। हानु केन ताणी याडी भेने लोटा छोडच, अन ओरे बाद पाणी पिवच। जय सेवालाल।